बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाजरीन गिरामी कदर, फेसबुक लाइव मज तुहद खैर मकदम। वंकस जिला रामबन किस अकिस दूर दराज पहाड़ी इलाकस मज तुम सत मुखातिब ये जन बह बिहत वंकस तो बहुस पन्नस अंद पखिस कुन नजर त्रावन तो मे चौपर तुम ते हेकु वुचित कि मे यपर चौपर पहाड़ थद थद कोहसार सरसब्ज तो शादाब अशजार खूबसूरत मनाजिर बोजन यवान। ये सोरुई यम मनाजिर यम खूबसूरत नय तो नीर यम खूबसूरत इलाक इंसानस चैनवन दिवान कि यह सोरुई कायनात छुना पाने बनोमुत के बल्कि यथ कायनातस अख बनावन वोल यमुक अख पैद करन वोल यमिस अस रब्बुल आलमीन वनान। कुरान मजीदस मज रब फरमावन अल्लज़ी जअल लकुमुल अर्द फिराशा वस्समाअ बिनाअन व अंज़ल मिनस समाइ माअन फअखरज बिही मिनस समराति रिज़क़न लकुम फला तजअलू लिल्लाहि अंदादन व अंतुम तालमून। सो परवरदिगार करीम यम तुहंद खातर यह जमीनुक फर्श बिछो, आसमानुक छत कोरुन कायम और आसमान पे कोरुन रूद नाजिल और अमि रूद के जरिए द्राव जमीन मज सरसब्ज शादाब फसल, अमि मज द्राव मेव, अमि मज द्राव रिज़्क इंसानन हंद खातर। चनाचा फला तजअलू लिल्लाहि अंदादा, चनाचा तुम म बनयू परवरदिगारस का शरीक का मुकाबल म बनयू वांतुम तालमून और तुम जानन। जानन क्या यानी अल्लाह ताला वन इंसानो तुम जानन कि यह कायनात यह पाने बनोमुत कह यह बनावन वोल यमिस अस वनान रब्बुल आलमीन। चनाचा मालिक रब्बुल आलमीन यह सोन अकीद और अथी उन्वानस तहत अख लकट मकट कोशिश कह अशार कलम बंद गमित तो बहु यसान यम अशार तुह मुअज़्ज़ज़ सामईनन तो नाज़रीनन ताम वातनावन। मे उम्मीद तुम करू पसंद, समाअत करू। छुई सालिकस लाजिम यकीन मालिक रब्बुल आलमीन। छुई सालिकस लाजिम यकीन मालिक रब्बुल आलमीन। थव चुज कदम बर्राह दीन मालिक रब्बुल आलमीन। तुहंदुई जमीनो आसमान तहंदी सारी इंसो जान। तुहंदुई जमीनो आसमान तहंदी सारी इंसो जान। सोरुई तस ज़ेरे नगीन मालिक रब्बुल आलमीन। छुई ताबिया लाहूत तस हुक्मस अंदर जबरूत तस मलकूत नमरित छिस जबीन मालिक रब्बुल आलमीन। दोन आलमन छुई राज तस जिन्नो मलक मोहताज तस छी टाट तहंदी सालिहीन मालिक रब्बुल आलमीन। तुहंदुई हुकुम जारी चौपर आकल तमिस निश सार चार। तुहंदुई हुकुम जारी चौपर तमिस वन अवराद महर शाह हमदान फरमावर रहमतुल्लाह अलैह या दाइमम बिला फना। म्यान परवरदिगार चुक दाइम चे न फना हमेशा रोजन वोल। या कायमम बिला जवाल चुक कायम चे न जवाल।
ہاں ویا مدبرن بلا وزیر ژٕ سو حکمران چون حکم جاری ژٕ یم کائنات نظام چلاوان پنہ حکم ست مگر وزیر چھ نا ژے کان تہندی حکم جاری ژپٲرۍ عقل تمس نش سٲر چٲرۍ آیین تم سن بہترین مالک چھ رب العالمین تس چھُے تھزر تس چھُے بجر تس چھُے تھزر تس چھُے بجر تت عارفو نمرو سر یس گو تکبر سُے لعین مالک چھ رب العالمین تہندی ہرُد تہ سونت چھُے تس قدرتس ما اونت چھُے تہندی چھ تاپ تہندی چھ شین مالک چھ رب العالمین چھُکھ قدرتک شاہکار چھُکھ قدرتک ژٕے شاہکار انسان یمس پروردگارن وون انی جاعل فی الارض خلیفہ اور یمس ون آو لقد خلقنا الانسان فی احسن تقویم چنانچہ یہ انسان قدرتک شاہکار یہ یہ بنومت اللہ تعالیٰ اشرف المخلوقات امچ ون آمت چھُکھ قدرتک ژٕے شاہکار ہمت ژٕ کر بن شاہ سوار کر نفس کس گرسے تو زین مالک چھ رب العالمین تہندی حفیظی بند چھس تہندی حفیظی بند چھس گنہو برت شرمند چھس گنہو برت شرمند چھس ساروی کھت کم ترین مالک چھ رب العالمین اور حقیقت چھ یہ کہ چھس ساروی کھت کم ترین مالک چھ رب العالمین چھوئی سالکس لازم یقین مالک چھ رب العالمین ناظرین کرام پروردگار سند یم کائنات یم رنگ وچھت انسان یہ ونان مومن سز علامت قرآن کران بیان یہ مومن یل یہ وچھان کائنات یمک یم الگ الگ نظار وچھان پتہ ونان یہ ربنا ما خلقت هذا باطلا اے سان پروردگار ژے چھُتھ نہ یہ کائنات بیکار بنومت کہیں چیز چھُتھ نہ ژے بلا وجہ بنومت سبحانکا ژٕ چھُکھ عزت وول ژٕ چھُکھ پاک تہ منزہ اب نش غلطیو نش فقنا عذاب النار سان رب اس بچاو جہنم کے عذاب نش سو پروردگار سون خالق تو مالک یم کائنات خالق تو مالک اس ہکو نہ تہند شکر بجا انت امی ونان کہ سبحانکا ما ذکرناک حق ذکرکا سبحانکا ما شکرناکا حق شکرکا سان پرور پاک تو منزہ اس ہک نہ چانہ ذکر ہند حق ادا کرت نہ چانہ شکرک حق ادا کرت اس چان بند چک سون خالق پروردگار تھوین سارسے انسانیت سلامت تھی تہ تھو سلامت اس تھو سلامت انشاءاللہ العزیز بیٚیہِ کرو بیٚیِس ویڈیوس منٛز تۄہہِ سۭتۍ مُلاقات توٚتام ٲسِن اجازت السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.